चली भैया हम भोजपुरी गायक आदित्य अकेला साक्षी रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से हम एगो भोजपुरी लोकगीत भेजत हनी। हमारे आशा ना पूरा भरोसा बा कि छोट बालक के भी रोवा लोग में दुलार आशीर्वाद मिली आ काहे न मिली। रोवा लोग करे के चाहिए उहे स्टार बनेला। हमनी पर भी दुआ आशीर्वाद करत कि हमनी के भी स्वागत बढ़े। भर भर लोटा न पानी पिया गइलो भर भर लोटा न पानी पिया गइलो रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो भर भर लोटा न पानी पिया गइलो भर भर लोटा न पानी पिया गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो। हे राजा बोला ना जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो। रिकॉर्डिंग व्यक्ति साक्षी रिकॉर्डिंग स्टूडियो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो आकावना करह के बसी गइल परदेश में खाया के देखो ना कतना रहिल कलेश में रहिल कलेश में राजा रहिल कलेश में भगवाना करह के बसी गइल परदेश में भया के देखो ना कतना रहिले कलेश में प्यारो के बिना हमर जियरवा तू का गइलो प्यारो के बिना हमर जियरवा तू का गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो राजा रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो हो। साक्षी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो तत्कोही रोड नागपुर चौराहे के पास जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो काहे गमना करह गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो। चढ़ल होई जवहतिया में लगता वे दहागी हवा तो मान हमरो ना तो दोसर लेके भागी दोसर लेके भागी दोसर लेके भागी चढ़ल होई जवहतिया में लगता वे दहागी हवा तो मान हमरो ना तो दोसर लेके भागी आदि तो केला सरधा पकड़ता तूरा गइलो आदि तो केला सरधा पकड़ता काहे उड़ा गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो जब रही के रहे महारा तो काहे गमना करह गइलो हो।